बाबू, एक बात ध्यान में ना, माँ बाप तो न्यू होया करे भाई, छोरा फैसला ले, उसे में साथ होया करे। तो मेरे चरण ला रहा सिर्फ। मैं तो मुल्तानी गेल्यां भी न्हा लिया करूँ। अच्छा, फिर भी इतने गोरे? के चौधरी साहब, के सुथरी लुगाई है तेरी, बता, गोल मटोल। चौधरण, जोड़ी तो तेरी ए मेरी मिल रही थी, ना तो तन्ने वो ढंग सर का मिल गया, अर ना मन्ने वा मिल रही। टिक्कड़ तेरी माँ का लोग पोएगा। मेरी माँ का लोग क्यों पो देगा रोटी? यो फोन पो देगा, सारे काम तेरे यो फोन ए करे है। प्रिया, क्या करी बेटा? कुछ ना माँ। अच्छा, फोन आया था बेटी उड़े तै। कड़े तै? कुलदीप पर के तै। क्या तेरी और कुलदीप की कोई बात हुई है? ना, म्हारी कब बात होण लाग गई? फोन पर तो कदे मतलब कोना माँ, ना मेरे धोरै उनके नंबर। फिर वो नाटै क्यों है रिश्ते नै? रिश्ते नै नाटै है? और उका बाबू का फोन आया था, कती साफ साफ नाटै है, मेरा छोरा तो नाटण लाग रहा है, मेरा छोरा ना करे। माँ, देख भाई बात, आज की जनरेशन इसी है, इतना तो आप भी समझो हो। के बेरा उस टाइम अपने घर के आगे कुछ कह नहीं पाया हो, पीछे तो और कुछ मन हो उसके। म्हारी अकेले में भी बात ना हुई थी भाई, अगर वो मेरे तै कुछ कह तो होगी शायद, कोई अगले के मन में बात कोनी करता होगा। और इन चीजों में तो जबरदस्ती भी ना होया करे। देख बेटी, वो रिश्ता हम छोड़ां कोन्या। क्यों, बढ़िया घर, बढ़िया बालक। किसी बात करण लाग रहे हो, बालक बढ़िया और तो के रिश्ता ना नाटै है, हैं? और फिर जबरदस्ती ब्याह होगा तो के अगला मन्ने राजी रखेगा? जबरदस्ती के हुई बेटी, बताइए तू? माँ, जब अगला नाटण लाग रहा है और धक्के तै ब्याह करवाओगे तो जबरदस्ती है। पहले बिना मुंह माथा फूक्या जब देखण गए थे और वे देख के गए हैं। माँ, देखो, आपां न्यू दोष ना निकाल सकते, वो तो के अर के ना अगला ही जाणे है। मेरी बात होती हो तो मैं भी बता दूं थारे तै। मन्ने नहीं बेरा बेटा, फोन कर, बात कर, यो रिश्ता होना चाहिए हर हाल में हो। माँ, मैं न्यू बात ना कर सकती, थारा तो दिमाग खराब है। क्यों, मेरा कोई इज्जत कोनी के? अक मैं कोई पड़ती हांडूं हूँ या मेरा ब्याह सगाई रुक रहे हैं? देख, कमी कोनी मेरे में कोई? गलत के कहूँ तो? तो मैं गलत ना कहती, मैं सही कहूँ हूँ। सुन ले, उषा का आ गया होगा फोन। उसका कोन्या, मेरी दोस्त का है। दोस्त का है, गल जाएगी, फोन कर लेगा, जीभ कट जाएगी तेरी। हाँ माँ, मैं ना कर सकती, क्यों करूँ मैं फोन? कमी कोनी मेरे अंदर कोई, भतेरे रिश्ते आ जाएंगे और बढ़िया बढ़िया। तो उसके अंदर भी कमी कोनी है, वो भी जानबूझ के नाटै है। जानबूझ के क्यों नाटै और फिर? क्यों नहीं सोचा है कोई धन आली और कोई आ जाएगी। तो बढ़िया फिर माँ, जब तन्ने बेरा इसे आदमी है तो के फायदा इसे आदमी आगे ब्याहण का? जिंदगी भर क्यों छोरी ने कुआ के उसमें गेरै है? भाई, हम तो ना छोड़ें इस रिश्ते ने। सुन गई बात? तो फोन पर बात कर लिए। क्यों कर लूं मैं? कोनी करूं मैं बात। ये कोई धक्का होया के माँ? बाबू तै बात कर इस बारे में, मेरे तै बात करने की जरूरत कोन्या। बाबू तै तो बाद में करूंगी, पहले तू फोन कर कर बात कर। ना। और मेरे आगे ही बुला तू फोन। मैं ना मिलाती फोन। न्यू बूझ, क्या कमी है मेरे में? माँ, मैं ना पूछूं, अगर इसा ही होता ना तो अगला मना ही ना करता। दगा तो खुद अगला करण लाग रहा है, मेरी क्या गलती है फिर उसमें? बेटी, मेरी भी बात मान्या कर, तेरे भले की कहूँ हूँ। उका बाबू देख कितना बढ़िया माणस है, सुलझा ओड़े। इसा परिवार नहीं मिल्या करता। माँ, देख, मन्ने माफ कर, मेरी गलती होगी बस। अगर मन्ने उससे एकला में बात करनी चाहिए थी, उसके नंबर नंबर लेने चाहिए थे, मैंने बात ना करी, इस वजह से दिक्कत होगी होगी, मन्ने ना बेरा। पर इब यो अगला जै यो जवाब दे दिया ना, तो ये माँ चाहे थम पंचायत करो, चाहे किमे करो, मन्ने यो रिश्ता करना भी कोनी। क्यूकर समझाऊं बेटी? बस समझा दे। हैं? ये तो तू जिद छोड़ दे, तू तो बचपन तै जिद्दी है, मैं कहा, इब तो समझदार होगी। मैंने कह दी ना माँ, जब आगे तै यो जवाब आ गया ना, तो मन्ने यो रिश्ता करना भी कोनी। जब शुरू में इतनी खटास पैदा होगी आपस में मन में, तो आगे रिश्ता बढ़ाने का कोई फायदा भी कोनी। कुछ ना बिगड़ा माँ, बस मैं कोनी करूँ यो रिश्ता, कह दी तो कह दी। काम तो तू पिटण का करै है, और होगा तो उड़े होगा, और किते होगा नहीं ना, बैठी रही है सारी उम्र कवारी। कोई ना, रह लूंगी। रह लूंगी। वो थोथा मुंह करके बैठी है। होना चाहिए, या बता दी है। दुनिया की छोरी समझदार है, तू किसी निर्भाग हुई पैदा। सारा काम पड़्या, पड़ी है खाट में, फोन चलाए जा है, काम की ना धाम की ना। के बात होगी? एक बात पूछनी है भाई तेरे तै। हाँ, बता। के जी में तेरा? मतलब? मतलब के? रिश्ते नै क्यों नाटण लाग रहा? के बात होगी इब? तेरे तै किसने बता दी? मेरे तो बाबू बतावै था। फिर मेरे तै के बूझे? हट। फिर नू पूछूं ना कि क्यां तै टाल करे है? कोई बात तो होगी। अपनी पढ़ाई पे क्यों ध्यान दे बेबे? मैं पढ़ाई पर भी ध्यान दूं, पर तू बता क्यां तै, के बात होगी? तेरे के दिक्कत है? हाँ, ब्याह मेरे दिक्कत है। मैं ब्याह नै मेरा नाटूं, तेरा ना नाटदा। भाई, तू सीधे सीधी बता दे, के बात हो रही है, ठीक है? बता दी मैंने, तू इज्जत और बेइज्जती का सवाल है, ठीक है? गाम राम के कहेगा? पहले तो रिश्ता करवा लिया, अर इब नाट गया। ओए, तेरी का थारे गाम राम लागे है, पागल सूं मैं, तो नाटण लाग रहा, के बात होगी? ठीक सै, आगे था। ये बात है। पूछ ले बाबू इब इसतै। पूछण लाग रही, कोनी बताता। तू नू कहवै था पूछ लिए उसतै। तो बता दी, कोनी करणा ब्याह उड़ै, बात खत्म। या के बात हुई भाई, कोनी करणा? क्यों, तेरे के दिक्कत है? मेरा ब्याह होणा है, तेरा होणा है? देख ले माँ, आडी बात करण लाग रहा है इब भी यो। मान जा बेटा। माँ, तू भी निकल, किमे तो बात होगी, किमे कारण होगा जब नाटूं हूँ। तो कारण बता दे हम। बस फिर वाए बात। तू बता। कई बात ना बताण की भी होया करै, सारी बताण की ना होंदी। बताण की होवै, हम तो पूछ के मानांगे, बता। तो बूझ लो, किसे बूझोगे, ले मैं भी खड़ा हो गया। और म्हारी इज्जत कित जाएगी? हलवाई कर दिया, टूम बनवा ली, सारे काम कर लिए, पूरे गांव में बेरा पट गया। म्हारी इज्जत है? तेरी है। देखो, ना तो कोई गोद भराई हुई, ना किमे। ठीक सै, इब नू हलवाइयां नोतो, नू सब क्या नोतो, तो बस के थोड़ी हो। गोद भराई हाथ की हाथ होया करे बेटा, आजकल। वो सिर पुचकार दिया, उसमें हो गया सब किमे। पहली गोद भर देंगे, फिर ब्याह कर देंगे। अगर भाई तेरे पसंद ना थी तो उसे टाइम तू मुंह माथा क्यों ना फूक दे था? माँ भी जा रही थी, तो इब के बिजली पड़ गई? हाँ, बिजली पड़ गई। अच्छा, 10 दिन में बिजली पड़ गई है? गाम में हंस ना सको, देख के छोड़ देगा। तो तू मार दे, नहीं, मैं तो हो रही हूँ। म्हारे तू एक है, तेरा ब्याह हम करांगे, तू अपनी मर्जी से करेगा के? मैं नू थारी मर्जी तो कर दे, लेकिन दूसरी जगह फूक दो। दूसरी जगह क्यों फूकां? आड़ै मैं कोन्या करूं। ना करे तू। एक और धर दे बाबू, आपे बता देगा सारी। मानदा है ना, आज तक काल हो गई यो है। तू चुप रह, मैं पहले बताऊं, बीच में ना बोला। इज्जत तो छोड़ कर रहेगा तू। हाँ तो मार ले बाबू। मार ले के? तो मारे तो शांति पड़त रहे। तू मारेगा हमने। तो कोई बात होगी जिद्दे नाटन लाग रहा है तो। मारे तो क्या? लंबी बोल ले ना। और बड़ा बालक ना मारा कर। चुप। के सोच जा। चुप हो जा मखा। हो जा, नाश करेगा घर का बाबू। सारां नै एक लाठी ना हाकै, ठीक सै। एक लाठी ना, तू हाक रहा है। तो जरूरी सै के बाबू? जरूरी है। इसका गड्ड की कोई बात दिमाग में ना बताओ यो। तू चुप हो जा। माँ, यो कोई सा तरीका हुआ है? हाँ, बतावा यो। तो पूछ ले ना इससे के बात हो रही है। तन्ने कुछ नहीं बेरा सुनीता, तू बहुत नहीं बोलने लग रही है। अगली खुद नाटगी। अगली खुद नाटगी? छोरी। क्यों नाटी वा? बूझ ले जाके, जा। नू बोली, मैं और किसे ब्याह करना चाहूँ और किसे प्यार करूँ, तेरे गैल खुश ना रह सकदी। फिर तो फूक दो भी उसके गैल मन्ने। तू कद मिल लिया उससे? तेरी कद बात होगी? हमने तो ना सुनी, सपने आण लगे तन्ने। किसी बात करे बाबू, उससे मिलने जाऊंगा, तन्ने गैल लेके जाऊंगा। फोन आया था उसका, उसने बुलाया था उसके काम में। तू उससे मिल आया, वा तन्ने नाटगी। मेरी उनके माँ बाप ते बात हुई है, राजी हैं वे। और बालक ते गलती हो जाया करे, पाछे गलती होगी, इब आप उन पर पर्दा डाले, आगे इब अपने जिंदगी चलाओ अपनी। पर्दा डाला जब ना बेरा उन बातां का बाबू, अगली अपना मुंह तो बताण लाग रही है। किसी बात करण लाग रहा बाबू तू? बाबू। बालक पाछे जिंदगी में के करे हैं, के नहीं करते, वो नहीं देखना है। तो बाबू, ये पाछे जिंदगी का तेरी बूझी है किसे ने? अक तू के करया था, के हमने भी ना बेरा। तो बस फिर ना बेरा तो। हाँ तो। लेकिन अगली छाती पाड़ के बताण लाग रही है या बात। तो उसकी माँ बाप ने नहीं बेरा के, उसके माँ बाप क्यों राजी हैं? अगली नाटगी। तो खुद कह दिए तू, ब्याह ना करूं, मेरे माँ बाप धोरै बात नहीं पहुंचनी चाहिए ना, खुद भी कह सके थी वा। मैं बात करूंगा। फिर इसी के दिक्कत आ रही, मेरे समझ ना आ रही बाबू। बाबू। भाई, मैं बात करूंगा। नहीं, के उड़े लाठी कट रही है, जरूरी के उड़े? लाठी कट रही है, उड़ै ए ब्याह होगा। तो बाबू, मैं बात करूंगा उड़ै। बाबू, एक बार म्हारी बात तो सुन ल्यो। जब अगली नाटै है, तो इसमें भाई की गलती थोड़ी ना है। काल नै जबरदस्ती रिश्ता कर भी दिया था हमने, तो आड़ै के रोज लड़ाई माचेंगी, फिर के फायदा उस ब्याह का? अब क्या पता के मजबूरी है उनकी, के बात हुई है, तो मैं क्लियर तो करूंगा के हो रहा है उनके घर में। सही बात। क्यों उसने या बात बोली है? क्लियर कर ल्यो आप तो, वो लड़की ना नाटै आप आगे। हाँ। ना उसके माँ बाप आगे नाटै, जब कह दिया अगली तो ने। मैं उनसे बात क्लियर करके जब बात करूंगा। इसमें क्लियर करने के रहेगी बात बाबू? भाई, छोरी ने अपना मुंह तो फूक दिया सब। हाँ, तो मुंह ते क्यों फूक्या है? बात थी हाँ, बात क्या है? जब सही बात थी, जब फूक्या है, किसे की झूठन म्हारा छोरा ना कहावै, समझ गया? बाबू, रहण दे ना, फिर उड़ै की जड़ कट रही है अपनी। हाँ। छोड़ और रिश्ता। तू चुप रह। सारे एक बात कर रहे हैं, तुम इसकी बात भागे, सारे एक से हो रहे हो। मैं जाऊंगा, मैं उनसे बात करूंगा, मैं इस घर का मुखिया हूं, जो मैं करूंगा वो होगा। तो एक काम कर बाबू फिर। हाँ। सल्फास की गोली ले दे तीन, और हमने दे दे। अच्छा। फिर तेरा जी करै वो कर तू। अच्छा, मन्ने न्यू ही पाले थे तमे सल्फास की गोली देने ताई। तो मारण वाला काम तो कर दिया बाबू, जिंदा तो भी ना छोड़े तू हमने। इसते बढ़िया तो खुद ही मार दे। तमने मरना है ना, पाछे मर लियो। मैं उनका घरां जाऊंगा, उनके माँ बाबू ते मिल लूंगा, छोरी ते मिल लूंगा। अगर छोरी ने या बात बोल दी, उड़े तोड़ आऊंगा रिश्ते में। ये अपने घरां सीधे तरिया हो। तो उसका माँ बाबू आगे क्यों बोल लगी या बात? अगर या बात होगी तो न्यू म्हारी इज्जत खिंडावेगी के? इतना सब कुछ हो लिया, पहले मैं उसकी स्थिति होती, देखण गए थे हम जब। तो वा ए कहण लाग रहा हूँ, वा क्यों कहेगी अपने माँ बाबू आगे? अरे जब बोल देती तेरे ताई, एक ओड़ा बुला के। तो जब तो बातें कोनी हुई मेरी, उससे मिलाया कोनी मैं। क्यों ना बात करी उन्ने, इसी बात थी तै? इतनी आगे बात क्यों बढ़वाई? मैं नाट गया था, तम तो कहो थे कर ले इसते कल बात है, फिर मैं के बात करूँ? उसके दिल में थी तै, क्यों बुलाया उन्ने फोन करके तू? उन्ने बताने खातर बुलाया बात है। जब गए हुए तो क्यों नहीं बात करी उन्ने? ये उसकी मर्जी। आगे बढ़ लिया जब रिश्ता। उड़ा जाके बात कर लियो, रहने दे भाई। मैं आप बात कर लूंगा। ठीक सै। कह दी ना मैं। करना जो। मैं तो न्यू सोचूं थी, अपने की गलती है, यो नाटण लाग रहा है, गलती तो अगली ने कर राखी बाबू। बेटी, किस बात में हुई है, उसने किस मजबूरी में बोल लिया है, मैं एक बार बात करूंगा जब क्लियर होवेगी। ठीक सै बाबू। है ना? मैं कोई बुरा थोड़ी चाहूंगा थारा। उसके माँ बाप तो डरदी बतांदी कोनी, इसते बता दी कि तू नाट जा। एक बात बताओ चौधरी साहब, न्यू अचानक की ढाल आए? के बताऊं आपने, म्हारा तो खड़ा खून बाज रहा है। किस बात का? आप ये बताओ, आपके बालकां ने आज ताईं कुछ बताई नहीं है? ना, कोई बात हुई? कुछ भी बात ना हुई, मन्ने तो बेरा भी नहीं यार। थारी छोरी ने मेरा छोरा बुलाया है। किसी बात करो चौधरी साहब, क्यां खातर बुलावेगी वा? ब्याह के कै दिन रह रहे हैं, हम तो तैयारी में लाग रहे हैं, सारा काम कर लिया हमने तो। वा ए तो बात बोल रहा हूँ, हमने भी तैयारी कर ली, लेकिन या तैयारी तम की ताईं कर रहे हो? वा तो और किते थारी छोरी को खिलारी है। के बात करो चौधरी साहब, हमने अपनी बेटी पूछ ली जब आपका फोन आया था, कति क्लियर मना करगी, न्यू बोली माँ मन्ने तो फोन भी नहीं करया है, थारे छोरे में कमी है। इसा है, मेरा छोरा उन्ने फोन करके बुलाया, बुला के उस ताईं स्पेशल कही है कि मैं तो दूसरे ते ब्याह करूंगी। चौधरी साहब, इसे संस्कार कोनी दे रखे हमने बालकां ताईं? दूसरी ते ब्याह की ढाल करेगी जब उन्ने बेरा भाई रिश्ता कर दिया पक्का। रुक जा बाबू। प्रिया ए। बुला लो छोरी है ना। प्रिया। आगे पूछ जाएंगे मुझसे। हाँ। हाँ, बस आपको तसल्ली हो जाएगी चौधरी साहब। न्यू तो आया हूँ मैं। नमस्ते बेटा। हाँ बेटा, तन्ने बटेऊ धोरै करया था फोन कोई? मेरी कोई बात कोनी हो बाबू, मन्ने बता तो दी थी माँ तै, मेरे धोरै तो नंबर भी कोनी। ये सुन लो आप, अपना कानां सुन लो। तन्ने बुलाया नहीं था बेटी वो? बाबूजी, मैं क्यों बुलाऊंगी? अर के काम है मन्ने, न्यू बताओ। कोई काम होगा तो मैं माँ तै बताऊंगी, माँ अपने आप ना बात कर लेगी घर में। चौधरी साहब, इसी बात होवे ना तो हमने बेरा पाटे पर ना रहे कोनी। अर रहगी बात, आपके बेटा में किमे न किमे खोट सै, वो ही किते पवाड़ रच रहा है, और नाम मेरी बेटी का लाओ आप। शक तो मेरे उसका पहले भी था, इसके कंधे पर बंदूक धर के चलाना चाह रहा है वो। उस पर शक था कि क्यों नाटै है। इतनी कामिल चौधरण, मतलब मेरा कहना यो है कि चौधरी चौधरण, इनके इसे बालक क्यूकर हो सके? प्रिया, जा बेटा, चाय बना ले। ना चौधरी, ना बेटी, चाय मत बनाइए। तो चाय तो पीवाएंगे जी। चौधरी साहब, इब चाय मेरे तै नहीं पी जाएगी, इब वो छोरे तै क्लियर करके मैं बात करके जब चाय पीऊंगा। देखो, आपने बताऊं, म्हारा परिवार इसा है, हमने कोई लाग लपेट कोनी म्हारे परिवार में। हम साफ कहनी है, सुखी रहनी है साहब। मैं जाणू हूँ चौधरी, वा ए तो बात क्लियर करण आया था मैं। फिर आप मेरे धोरै फोन कर देंदे, अपने चौधरी धोरै के जरूरत थी? चौधरी साहब, आप बिजनेस में हो, कित बिजी रहो हो हमेशा, कित बात करें जाओ, एक बार करूँ था मैं। मेरे फोन आले कर लिया करो आप, मेरा भी तो नंबर होगा। बेटा, तू न्योन न्योन हो जाए तो क्यूकर बात हो? अरे कोई बात घर की बात। एक के बात सो तो। एक तेरे माँ बाप। क्या हो गया जब? ना माँ, होया तो के था, न्यू है तम घणी फालतू टेंशन ल्यो, ये बात म्हारे तै सुलटी जांगी। चौधरी साहब, एक तम टेंशन मत लो, मैं आप सुलट लूंगा। ठीक सै जी। है ना? देखो, इसा काम ना हो जाए, कल ना हमने भी दुख पाना पड़ जाए और आपने भी। ना जी ना। हाँ। या चिंता मत करो। ठीक सै जी। क्लियर करके ही मानूंगा। ब्याह होगा तो आड़े ही होगा। हमने तो धर्मशाला सब दिन बुक कर रखे हैं जी। हाँ। आपको आगे बताऊं तो। ना जी, इसी कामिल चौधरी मिल लिए, मतलब दोनों मिल लिए हो तो हाँ। मैं जी। छोड़ूंगा थोड़ी तमने। ना, ठीक है साहब। रिश्ता जोड़ के मानूंगा जी। मैं जरूर उधर चाय पी लेंदे, 2 मिनट लागे थे। ना जी चौधरी साहब, बस ये आग लाग रही है कि उन्ने नाट्या क्यों वो? बेटा, तेरे मौसा ने बिठा के आ जा। मौसा खामखा की टेंशन ले रहे। अच्छा जी चौधरी, राम राम। चाल मौसा, चाल, बाहर कर लिए राम राम तो, आ जा। बैठे हो। के है यो? मैं बूझूं बाबू, के है यो? सुत्ते ठाए थप्पड़ मारे, मेरे ते पूछे के? अरे सारे नाश कर दिया तू। मन्ने क्या नाश कर दिया इबे? वो नाटै है, क्लियर करके आया हूं उनके घर में मैं। सब काट के वो नाचगी। और तू वो रहा हुआ दूसरे के लिए क्या करेगी? अरे क्यों सवा रहा तू हमने? तो बाबू, मैं झूठ बोलूंगा के? मैं बुला के न मेरे तै कही सै। अगली छोरी की जात है, वो बोल रहा था मैं, अक सब आगे क्लियर करूंगा, सारा आगे बात हुई है मेरी। और उनके माँ बाबू आगे, सब आगे खड़ी हो के अगली ने बोली है, मैंने नहीं बुलाया, मैंने नहीं कही कुछ। झूठ भी बोलने लग गया बेटा तू आजकल। माँ, तू भी किसी बात करे है, झूठ बोलूंगा के मैं? मन्ने के मिलेगा? अटकी बात हो। तो मन्ने ना रिश्ता करना होता, क्यों थारे गेल जांदा मैं? पागल सूं के? अरे जब हम पागल हाँ, अपने बाप की इज्जत लो छोड़ करके। तो बाबू, मन्ने के मिलेगा? क्यों खजा मार रहे हो हमने यार? तो बाबू, तू समझने की कोशिश क्यों नहीं कर रहा? क्या समझने की कोशिश करूं? झूठ बोलना है बे। अरे गाम को अंदर क्यों बेइज्जती करवा के मारा है? मारना है तो वो काट दे, गिट्टी में गूठा दे दे मेरे। हाँ, तो मैं झूठ बोलूं के बाबू? कॉल डिटेल कढा ले उसकी। जब फोन नहीं आया ना, मेरी नाड़ काट के दाब दी मन्ने। देख, मैं एक बात बता दूं, वाए मैं पहले भी बोलता आया हूं, ब्याह होगा, उड़े होगा, तेरी मैं एक नहीं सुनूं, ना कॉल डिटेल कढवाऊं, मन्ने इब अंदाजा लगा लिया है। तू उसके कंधे पर बंदूक धर के चला रहा है, मन्ने जान पटगी। के बात है? मेरे कंधे टूट रहे के? मैं तेरे स्यामी खड़ा कहण लग रहा, कोनी करूं ब्याह उड़े। ब्याह मैं उड़े ही करूंगा। तो मैं उड़े नहीं करूंगा, मरे जाऊंगा। ब्याह उड़े ही होगा तो। नहीं होगा। हाँ, चल। नहीं होगा। तेरे में मेरे में एक कम रहेगा। हाँ, कोई बात ना, देखी जाएगी, मरा मर। बिना बाबू को हो जाएगी। आप आराम से क्यों ना समझाते बैठ के? अरे आराम ते कितनी बार बताओ। तो कितनी बार समझा लिया, उड़े के बेइज्जती हुई मेरी, अगले के गए, अगली की छोरी पर ब्लेम लगाया मैंने। चलो, उड़े बूझ लिया आपने, बेटा मर गया, इससे प्यार ते बूझ ले, यो बता देगा आपने। तो प्यार तो और के पायां पड़ के बूझूं? ये मेरा के हो गया, छोरा को के हो गया? आ जान दे, खाट के नीचे बड़ जाऊं, सारी बात सुनूंगी और फिर देख, फिर करूंगी इसके पार्टी वाले, ये चक्कर के सै। मेरा ना चौधरण के प्यार का इसा नशा चढ़्या मेरे साले का, दारू भी नशा नहीं करती। फोन ना ला लो, बात कर लूँ कोई। ने ठा ले चौधरी, फोन तो ठा ले। हेलो। हाँ जी। चौधरी, राम राम। राम राम जी, राम राम। ठीक हो आप? बढ़िया एकदम, आप सुनाओ। बस के सुनावां चौधरी, लग है तेरी मेरी निभेगी नहीं। चौधरी, टाइम तो देख ले, 10-11 बज रहे हैं रात के। बता। चौधरी, प्यार में टाइम ना देखा जांदा, फीलिंग देखी जा, फीलिंग। चौधरी, इसी के बात होगी? चौधरी, बस बुझ जाना ना, छोरा ब्याह ने कती नाटे है, और ब्याह ने कती नाटे, ब्याह नहीं होया छोरे का, तो तेरे मेरा मिलन नहीं होगा। इब न्यू बता दे तू, मैं करूं के? के बताऊं चौधरी इस चीज के बारे में, बताओ। चौधरी, एक वो है, तू और मैं ब्याह कर ल्यां। ना, ब्याह कर दे, देख अच्छे नहीं लागेंगे, जवान बालक सै। और फिर मरना पड़ेगा चौधरी फिर। मरना तो अच्छा ही है, अपना घर छोड़ दे, घर छोड़ के चाल पड़ेंगे दोनों जने। हाँ, या सही कही तने। तो चाल बच जाएंगे। कम से कम जी तो लेंगे दोनों इकट्ठे रह के। हाँ, वो है ना। तेरा वो जेदला मिल रहा है तने, अर आड़े मेरी, या भी देख ले, जिसी है उसी है। चल, अपना जीवन बाकी का उड़े कट। चौधरी, ये दोनों रह लेंगे यार, दोनों एक जिसे चपेट लपेट ले। ठीक है चौधरी, ठीक है तो। सो जा, देर टाइम हो रहा है और मन्ने भी सोने दे। कित नींद आवे है चौधरी ने? नींद तो बात हुई थी ना। ये बात है, ये बात होगी। बेशरम आदमी, मैं भी न्यू कहूँ, सारी रात किससे बात करा सै? भूतनी, लाइट चास ले एक बार, लाइट चास के बात करिए चांदने में। हाँ, लाइट तो मैं भी चास दूंगी, डट जा। हाँ, ये देखी तू, ये बोल के बोलेगी। सत्यानाशी, मन्ने तो बेरा ही पाट्या सै, अक तेरे में कितना खोट सै। सारी उम्र काट दी मैंने, अरे पूरी जिंदगी कुर्बान कर दी तेरे पे। अर बात मेरे बालक की आई, घर बसाण की, तो तन्ने बीच में टांग आपकी रोप ली। तू डूब के मर जा, सत्यानाशी। अरे, शकल ना दिखाइए मेरी जिंदगी में। तन्ने के सुण्या है? या मैं दूसरे की बात बतला रहा था। और रामफल दोस्त है। हाँ। वो अपनी मास्टरनी, छोरे की मास्टरनी से बात करेगा। मैं तो काट दूंगी। दूर कर। नंबर कटवाऊंगी छोरा पे। कितनी झूठ बोलेगा? सारी बात सुन ली। मैं कहने लग रहा, विश्वास नहीं है के तेरा? गू खाए पेट ना भरे तेरा। अरे मैं कहने लग रहा, विश्वास नहीं है? धोला चमड़ा पर डूब गया। ए सत्यानाशी, मर जा क्यों ना? फोड़ दूं चूड़ी सत्यानाशी तेरी। सुन मेरी बात। मेरे टच ना हो जाए, ये दूर हो ले। मेरी बात सुनेगी? सुन ली, निकल जा मेरा घर तै। नहीं सुना। पहले गुजारा कर लूंगी, चले जा। अरे बात सुन ले मेरी पूरी। क्या सुन लूं? ना सुने। आन दे छोरा ने। मर। मेरे छोरा का मारण बाजे। हैं? और किधर? 40 साल हो गए अपने ब्याह ने, तन्ने कदे इतनी सी बात भी कोनी लुकोई, और तन्ने इतना बड़ा झूठ बोल्या, इतना धोखा करया मेरे गैल। ले अर मेरे छोरा का मारण बाज ले मिनट में, उड़ा फोन करे और छोरा का दाड़ मारे, उड़ा फोन करे और छोरा का दाड़ मारे, बकौल बना दिया। मन्ने के बेरा उस नैन मटक्के कराइयो, मेरे छोरा का रिश्ता कोनी कराया, नहीं तो आपका करया उड़े। तो मेरी बात समझ। जे मेरा छोरा मर गया ना, तो तन्ने भी तेरा ढूंढ का ना ऊंट में ढीला कर दूंगी, छोड़ूं तन्ने भी कोनी। अच्छा, तू घणा रोला मत करे, बालक जाग जाएंगे। हाँ, बालका का डर लग गया तेरा, धोले आ रहे तड़ा ऊपर, तू बालका तो डरा सै, तू पूरा गांव तै को डरा ना है। अच्छा, न्यू कर, तू शांत हो जा। उस तै कद्दे बात नहीं करूंगा मैं, इब यो मैटर खत्म कर। शांत कोनी, मैं छोरा ने बताऊंगी, यो खोट था बेटा। अरे पागल। कत्ती ना नाटू। सुन तो मेरी, यो मैटर खत्म कर दिया इब, कद्दे हम बात करांगे नहीं, छोरे का भी ब्याह दूसरी जगह कर। ना तने के सोची? उड़े तो नेम धरी जा छोरे की, उड़े तू डूबे। अरे गलती होगी। बेहुदा। गलती होगी जी, मैं गलती मानने लाग जा। गलती होया करे। आजा बैठ जा। अंधा है तू। कर्म मत होए, बैठ जा। मन्ने भी खावे, मैं तो पूरी जिंदगी तेरी शकल ना देखूं इब। अरे पूरी जिंदगी त्याग दिया जा। अरे घणी किलकी मत मारे, तेरा पहले में बीपी है। मरगी ना, मन्ने मुश्किल हो जाएगा। जब कह दी मैंने, उस तै कद्दे बात नहीं करूंगा। तेरा ही हूं मैं, तेरे ही धोरे रहा करूंगा। ले फोन दे, ये नंबर काट दूं। तू कहो है ना, मन्ने सिम बदल के दे दे, उसका नंबर ना रहेगा मेरे। बैठ जा। रो मत, नहीं, गलती होगी, जब माफ कर दे, इंसान तै गलती होया करे ना, नहीं? मेरे तो नू समझ में कोनी आंदी कि उसका के घुंघरू लाग रहे हैं, कि मेरे में किमी कमी है, ब्याह के ले आए थे मन्ने। आज मैं भूंडी लागण लाग गई। तो न्यू बता, 40 साल ब्याह में हो गए अपने ने, कोई मेरी शिकायत आई है? ई बेरा ना के अक्कल पे पत्थर पड़ गए थे। माफ कर दे मन्ने, हाथ जोड़कर माफी मांगू। माफ तो कर दूंगी, फिर तसल्ली तो मन्ने पूरी उम्र कोनी रहे तेरे पर। विश्वास तोड़ दिया था हमने, विश्वास नहीं कर सकती मैं पूरी जिंदगी। फिर विश्वास जमाऊंगा मैं। देखूंगी मैं। फिर विश्वास। कोशिश करूंगी। हाँ, फिर छोरे का ब्याह दूसरी जगह करांगे। मन्ने जल्दी से जल्दी है ना, मेरे छोरा का ब्याह चाहिए, बहू चाहिए घर में मन्ने। बस मैं टूट गई, मेरे पे काम ना हो, मन्ने ना दे। अरे वा डंकनी सी इसी थी, गोरी चमड़ी, उन्हें मैं बेरा ना के सुंघा दिया, उन्हें पागल बना दिया मैं। इसकी सिम बदलवा ले आज ही, बता। सिम बदलवा ले, ठीक है? खुश है? आपे बदली जागी, काट के तोड़ दूंगी इसमें तो। अच्छा, तोड़ दिए। हाँ। बस, ले तू वहां राख ले। मैंने क्या ना रखना है, काम कर आपका। राजी है इतना? सारा करया धरया बेटा, तेरे बाबू का तो तेरे ते सारी बात बता दी। इब तू देख, कित लिकड़या यो निचोड़, के करा यूट्यूब की मरा। तेरे में लुगाई आले कोई गुण नहीं है। जे माफी मांग ली तेरे ते, हाथ जोड़ के माफी मांगी, तने फोन सिम बदली कर दी, वा तोड़ दी सिम, और फिर भी तू बड़का आगे बता रही है। मेरे ते घणी तो तन्ने शर्म आनी चाहिए। किम्मे कहो तम, मन्ने है ना छोरा ते बतानी बहुत जरूरी थी, छोरी आगे जिक्र ना करे मन्ने। ठीक सै बाबू, हम तो के कहां, बालक सां थारे। बेटा, कह के और शर्मिंदा मत कर मन्ने, मैं पहले मैं शर्मिंदा हूँ। मैंने माफी मांग ली, उका फोन भी बंद कर दिया। इब अपने बेटे का दूसरी जगह ब्याह करूँगा, इब कोई भी ऐसा नहीं होगा। ठीक है? ठीक सै बाबू, जो ठीक लगे वो कर लो, तुम राजी रहो दोनों बस। के काढ्या तन्ने छोरी आगे बता के? फिर मैं ना बताऊं तो बेरा पाटै। अरे क्यूकर बेरा पाटै है आखिर ताई, हैं? घर में रहे है, एक तो मैं धीरे ना बोलती, ठीक है, कानां में डाटे ना आ रहे इनके। धीरे तो मैं भी ना बोलता, टाइम बलुआ दे है, टाइम सब तै बड़ा होया करे। सोचे जाए अपनी गलती ना, सारी उम्र सोचे। अरे सोचूंगा जी, माफी मांग ली और के, तेरे पायां में पड़ूं। ना मैं क्या गिरूं, मैं कोई खुदा थोड़ी सूं, मेरे पैरां में पड़े। कोशिश तो या कर रही है जी, इतना होने के बाद भी। अरे सिम, नई सिम है या, नंबर ना उसका, कुछ ना, ये बंद हो गया वो चैप्टर। फिर क्यों खुलवाए? फोन कर लायक के कोना रहे, तू करेगा तो। करे जा के मैं भी, है ना? जब मैंने माफी मांगी, छोरे तो रवि कवा दी तने। माथा खराब ना करे। माथा खराब ना करे, नहीं करे जाइए तो।